जेकरा चलते आज भेंट भइल एकरा के रात भर शांति बना के काट ली जा। चली नहीं तेला बेला अरे 4 दिन के बाद चली नहीं तेला बेला 4 दिन के बाद। परम आदरणीय दानापुर प्रखंड प्रमुख मनोज यादव जी के भतीजा जी के तरफ से पुरस्कार। चली नहीं तेला बेला 4 दिन के बाद खेला चली नहीं तेला बेला 4 दिन के बाद। हे बाबा की लगल बारेला वार्ड नंबर 10 से पारसनाथ राय जी की ओर से पुरस्कार मिला। ये दुनिया के सच्चाई बाकी आइल बाबू सभे जाई आइल बाबू सभे जाई जब पूजी जाई समैया तेल फुलेल को तनो लगैबो खइबो दूध हमलैया अइलो अकेले अकेले जइबो संग केहू न जाई हाथ पसारी के रोत रह जइहे माता पिता सुत भाई। चली नहीं तेला बेला सावन स्वीट्स मिठाई दुकान दीघा से पुरस्कार मिला। 4 दिन के बाद खेला लगल बारेला प्रखंड प्रमुख। अच्छा हमारा अनिल डॉक्टर भैया परम आदरणीय अनिल भैया डॉक्टर साहब विजय भैया की लगल बारेला अरे मौगत सके हो नहीं आटिनुए लगल बारेला मौगत सके हो नहीं आटिनुए। हमारा गार्जियन सुखनंदन यादव जी के भगिना ललन यादव जी बहुत बहुत आशीर्वाद देंगे। अरे आई जो बडोली हो बाजा सब मिली है साजा सब मिली है साजा सब दिल के हो नासी नसाती दुएरा सब मिली है साजा सब दिल के हो सब दिल के हो ना सब